श्याम कुंड में, श्याम कुंड में न्हा के देखो, कढ़ी कचौड़ी खा के देखो। श्याम कुंड में न्हा के देखो, कढ़ी कचौड़ी खा के देखो। मैंने कहा था ना, इतना ही काम मेरा, इतना ही थारा है। मैं कहूंगा श्याम कुंड में, आपने कहणा है न्हा के देखो। के कहणा है? फेर इन मर्दां की बारी आवैगी, न्यू देखां बाबा के प्रेमी बैठे कित कित हैं। मैं कहूंगा कढ़ी कचौड़ी जी, आपने बोलणा है खा के देखो। एक अक्षर कहणा, किताब खोल दी, नकल नकल मारणी, या भी नहीं मारी गई किसे पे फिर। ठीक है, फेल हो जाओगे। क्या हो जाएंगे बुआ? क्या हो जाएंगे? फेल हो जाएंगे। एक अक्षर कहणा, तमने कहणा न्हा के देखो, ये कहें खा के देखो। जी भाभी, राम नाम, हाँ, सारे संकीर्तन का मतलब हो सारे मिलके करां, सारे मिलके करां ये कीर्तन आज। श्याम कुंड में, श्याम कुंड में, बेइज्जती ना कराइयो ताऊ, देखिए। हाँ भाई, पहले दिन बोल दिया नंबर, ये थारा न्यू को हाथ जोड़ के बेइज्जती ना कराइयो। करो शुरू। पहले इन बोले, श्याम कुंड में कढ़ी कचौड़ी। जोरदार ताली दे भाई के नाम तो बजा दे, वो जोरदार ताली। जय हो भाई। एक अक्षर हो रहे, वो सारे का और हो रहा। सारी धरा भी साथ दे तो और बात है, पर तू जरा भी साथ दे तो और बात है। और चलने को एक पाँव से भी चल रहे हैं लोग, पर दूसरा भी साथ दे तो और बात है। मैं तो गाना लाग रहा हूँ, थम भी साथ दोगे तो और रंग जमेंगे। श्याम कुंड में कढ़ी कचौड़ी, कढ़ी कचौड़ी। इब सारे मिलके, श्याम कुंड में न्हा के देखो, कढ़ी कचौड़ी खा के देखो। श्याम कुंड में न्हा के देखो, कढ़ी कचौड़ी खा के देखो। रोज आरती पा के देखो, माथा उड़ै टिका के देखो। रोज आरती पा के देखो, माथा उड़ै टिका के देखो। सच्चे दिल तै, सच्चे दिल तै लाल गुलाब चढ़ा के देखो जी। सच्चे दिल तै लाल गुलाब चढ़ा के देखो जी। कौन कौन लेके गया गुलाब? हल्का हल्का रवि भाई, कौन कौन लेके गया गुलाब? धन्यवाद। लाल गुलाब ले जाणा, जो मांगणा है चुपचाप मांग लियो, बाबा जाके चरणां में अर्पित कर लियो। प्रेम का प्रतीक माना जाता है गुलाब, और प्रेम साहब दर्शन करने की चीज है, प्रदर्शन करने की नहीं, दिखावा नहीं करना चाहिए। प्रेम है तो मन में दर्शन करो प्रेम का। Love is the topic of philosophy. सच्चे दिल तै, सच्चे दिल तै लाल गुलाब चढ़ा के देखो जी। सच्चे दिल तै लाल गुलाब चढ़ा के देखो जी। हारे के सहारे का जयकारा ला के देखो जी। हारे के सहारे का जयकारा ला के देखो जी। हमारे हरियाणा में जब कोई बढ़िया काम हो जाए, घणा ही बढ़िया काम हो जाए, न्यू कह, मेरी तो दिवाली ही मन गी भाई, कह्या करें ना। और जब 2 घंटे की लंबी लाइन के बाद दर्शन होते हैं, दिवाली ही मना है। लख दातार की छवि निराली, दर्शन हो जा मनै दिवाली। लख दातार की छवि निराली, दर्शन हो जा मनै दिवाली। सबकी सुणता, हाँ, हाँ, सबकी सुणता खाटू वाला, कोई बात ना जावे टाली। सबकी सुणता खाटू वाला, कोई बात ना जावे टाली। और खाटू से 1-1.5 घंटे की दूरी पे एक धाम और पड़ा है, कोई बता देगा उसका नाम? खाटू से 1-1.5 घंटे की दूरी पे एक धाम और पड़ता है, सालासर बालाजी। बोल बालाजी महाराज की। बालाजी महाराज पै शीश झुका के देखो जी। बालाजी महाराज पै शीश झुका के देखो जी। हारे के सहारे का जयकारा ला के देखो जी। हारे के सहारे का जयकारा ला के देखो जी। और सुनो, बताता हूँ आपको एक और, आज एक और छोटी सी मेडिसिन दे के जाऊंगा, गोली। जब एक आधी आदमी इसा महसूस नहीं करे, अगर बणी बणी के घणे साथी पा जा रहे, बिगड़ी का बिरला ए पाया करे, कोई कोई पाया करे बिगड़ी का साथी। मैं बताण लाग रहा था, बणी बणी के घणे साथी पा जा, बिगड़ी का बिरला ए पाया करे कोई कोई। और दुख में याद सब करे, सुख में करे ना कोई। और जे दुख में याद कर ले फिर, जे सुख में याद कर ले फिर दुख काहे को होए। फिर दुख का नाम ए नहीं जे सुख में भी याद करया जा। मांगण तो सारे चले जा, बाबा मन्ने इस चीज की जरूरत है, मेरे छोरे नौकरी लगवा दे, तेरा प्रसाद बांटूंगी, मेरा यूं काम करवा दे, तेरा जगराता करवाऊंगी। मांगणा तो सबको आता है, मांगो, मांगण तै मैं नाटता नहीं, मांगो, बिल्कुल मांगो। जब उनको सब कुछ मान लिया तो मांगांगे किससे? लेकिन एक बात और ऐड कर रहा हूं मैं, ध्यान से सुनना। जब कोई अच्छा काम चला जाए, म्हारा दिन बढ़िया चला जाए, कदी हाथ जोड़ के भी कह दिया करो, धन्यवाद बाबा, तेरी वजह से मेरा दिन बहुत बढ़िया गया। धन्यवादी भी बनना चाहिए। जब भी मन बहुत भारी हो और कोई सहारा ना दिख रहा हो, ऐसा दिख रहा हो अकेला महसूस कर रहे हो, बाबा को याद करना, हारे के सहारे को। जब कोई सहारा ना दिखे, उसको याद करना और एक लाइन कहना, मन जरूर हल्का होगा। मेरा हाथ पकड़ ले रे बाबा, मन मेरा घबराए। मेरा हाथ पकड़ ले रे बाबा, मन मेरा घबराए। मेरा हाथ पकड़ ले रे बाबा, मन मेरा घबराए। मेरा हाथ पकड़ ले रे बाबा, मन मेरा घबराए। भगतां का भी लारा लागे, शीश कदानी सब तै आगे। भगतां का भी लारा लागे, शीश कदानी सब तै आगे। श्याम वाटिका घूम के आओ, खाण की खातर पेड़े लाओ। श्याम वाटिका घूम के आओ, खाण की खातर पेड़े लाओ। श्याम वाटिका घूम के आओ, खाण की खातर। श्याम वाटिका घूम के आओ, खाण की खातर पेड़े लाओ। विशेष भंडेरी के भजनां नै गा के देखो जी। विशेष भंडेरी के भजनां नै गा के देखो जी। भंडेरी के भजनां पे ठुमके ला के देखो जी। भंडेरी के भजनां पे ठुमके ला के देखो जी। हाथ उठा के देखो जी। ताली बजा के देखो जी। हारे के सहारे का जयकारा ला के देखो। हारे के सहारे का जयकारा ला के देखो। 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 जयकारा। हाँ, लाइन तो याद हुई भजन की। आइए, क्या हो गया? बहुत बहुत धन्यवाद जी, आभार भाई साहब। हमारे बीच, हमारे लिए बहुत आदरणीय और एक रिक्वेस्ट पे हमारी आगे महिपाल जी हैं मुरलाना से, एक बार इनके लिए जोरदार ताली बजाओ। यो जो प्रोग्राम है सारा हरियाणवी भजन ज्ञान एक चैनल है यूट्यूब पे, उस पे आपके घर का प्रोग्राम भाई साहब, या भी देख फैसिलिटी दे रखी है, किते मन्ने कहो, ये सारा प्रोग्राम आपका उड़े वीडियो भी मिल जाएंगे आपने, चाहे साल में, 2 साल में, 3 साल में, 4 साल में, 20 साल में, तू ना नाड़ मारे, 20 साल कोन जीवै तू, और देखूं जो भी, और 70 साल की हो रही है, न्यू कहा, 20 साल, 20 साल बाद भी यूट्यूब पे देख लियो, हरियाणवी भजन ज्ञान जो चैनल है। मैं तो न्यू कहूं, दोस्तों, जियो थम, न्यू मेरा जगराते में आए जा, तो तुम आशीर्वाद देने ताई। मजाक की बात है, चलना जरूरी है। हैं? महिपाल जी के लिए जोरदार ताली बजा दे एक बार। आप हमारी छोटी सी, और सुनो, सबसे बड़ी एक बार मेहमान नवाजी दिखा दो, मदीना काम कैसे करता है। मुरलाने तारे तड़के जाके न्यू तो कहूंगे, मदीना गा रहा, वो मदीने गांव वाले भी इतने बढ़िया पाए, सुनिए भी पाए और बढ़िया भी पाए। बजा दो एक बार और जोरदार ताली। बहुत बहुत धन्यवाद। आइए, मैंने जिक्र करया था कि निशान, निशान के हुआ है? ध्वजा, झंडा बाबा। ई फागण का महीना गया, फागण के महीने में श्याम बाबा पे भी गया था कोई भाई? फागण के महीने में भी? आप अभी पिछले महीने भी गए थे। दो, चल काण है, चल काण है, सनपत, पल। हाँ। कितनी भी कोई शक्ति एक ही है, रूप अलग अलग है। वहां शीश का दान दिया था बाबा ने, चुलकाना धाम की भी इतनी महिमा है। जहां दिया शीश का दान, वो भूमि चुलकाना धाम, और जहां प्रकट हुए बाबा श्याम, वो भूमि खाटू धाम। एक श्याम प्रेमी भाई साहब जी साहब दर्जी के चला गया, बोला, भाई, मन्ने जाना है बाबा श्याम पे, और निशान चढ़ा के आणा है, ध्वजा चढ़ा के आनी है, एक बाबा की बोल रखी है। लेकिन एक चीज है, मन्नै सुणी, म्हारे एरिया का सबतै बढ़िया टेलर है तू। रपिये लिए भाई, चाहे 500, 1000, 2000, 5000, 10,000, 20,000, जो कहेगा वो रपिये दूंगा मेरे भाई। धजा ऐसी होणी चाहिए मेरी, इब अपणी लासी नै कौण खाटी बतावै है। और हरेक न्यू सोचै मैं इसतै ऊपर हूँ, इसतै नीचे ना हूँ। सारे सोचते होंगे न्यू, इसतै ऊपर हूँ, नीचे नहीं हूँ। न्यू बोल्या, भाई मेरा निशान बणा दे, मेरी धजा बणा दे, मेरा झंडा बणा दे, लेकिन झंडा ऐसा होणा चाहिए, मैं दिखता जाऊं के झंडा दिखे बाबा का, न्यू दिखे वो श्याम प्रेमी तो यो आया है। अर दर्जी नै कहण लाग्या, बोल्या, दर्जी भी न्यू बोल्या, बता थोड़ा फटाफट के बणाणा, क्यूकर बणाणा? बोल्या, फटाफट नहीं, बैठ, मेरी बात सुण। अर बात सुणण लाग्या, लोगो सुणना ध्यान से। एक श्याम प्रेमी सच्चा बाबा श्याम का भगत झंडा बणवावै, बाबा का निशान बणवावै, क्यूकर दर्जी तै के के बताण लाग्या, के के होणा चाहिए मेरे निशान में। के दर्जी सीम दे निशान, मन्नै खाटू जाणा सै। के बोल्या? अर खाटू वाले श्याम धणी तै लाड पुराणा सै। अर क्यूकर जिन्नै नाचणा हो नाच भी सकै भजन में, क्योंकि दादा लख्मीचंद का नाम किस किसनै सुण्या है? एक सब नै सुण्या, हरियाणा के कालिदास थे वो। लाख चौरासी जिया जून में नाचे दुनिया सारी, अर नाचण में के दोष बताया, अक्कल की होशियारी। समझदार लोग नाचैं हैं, गधे नाचते देखे किसे नै? गधे हंसते भी ना देखे होंगे। हाँ, न्यू कह प्या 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 करे ना बुआ, प्या प्या भी कौन करते। तो जिसनै नाचणा है, नाच कूद कै हाजरी लगाणा साहब, आज कीर्तन का दिन है, कीर्तन की रात है, और सबनै निशान बणवाण लाग्या। न्यू बोल्या, मेरे झंडे में, मेरे धजा में, मेरे निशान में यो होणा चाहिए। के कहण लाग्या? के दर्जी सीम दे निशान, मन्नै खाटू जाणा सै। दर्जी सीम दे निशान, मन्नै खाटू जाणा सै। ओ दर्जी सीम दे निशान, मन्नै खाटू जाणा सै। दर्जी सीम दे निशान, मन्नै खाटू जाणा सै। खाटू वाले श्याम धणी तै लाड पुराणा सै। खाटू वाले श्याम धणी तै लाड पुराणा सै। ओ दर्जी, ओ भाई, ओ भाई, सीम दे निशान, मन्नै खाटू जाणा सै। दर्जी सीम दे निशान, मन्नै खाटू जाणा सै। और सुणो, जब हम उड़ै जावां टेलर कै, थारी कोन्या आई, ए ताई, थारी कोन्या आई। जब टेलर कै जावां, सब तै पहले के कह्या करां, के के बूझ्या करां, के के लेके जाणा होवै? घर तै के लेके जा रहा टेलर कै? कपड़ा। न्यू बोल्या, भाई, पहले तो न्यू बता मन्नै कपड़ा कितना का लागेगा। श्याम प्रेमी अपणा निशान बणवा रह्या, धजा बणावण लाग रह्या है। न्यू बोल्या, कितना मीटर, कितना मीटर कपड़ा ल्याऊं, कुणसा ल्याऊं रंग? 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 लहरावे जद आसमान में हो जा दुनिया दंग। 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 अरे बोल दर्जी बोल, मन्नै के के ल्याणा सै? बोल दर्जी बोल, मन्नै के के ल्याणा सै? अरे दर्जी, अरे भाई, अरे दर्जी सीम दे निशान, मन्नै खाटू जाणा सै। दर्जी सीम दे निशान, मन्नै खाटू जाणा सै। पूछ लिया कित तै आया है, न्यू ना कहूं मदीने तै आया हूं, भंडेरी तै आया हूं, या दसाया बोलेगी इसा बनाणा है। बिन बोले ही समझे दुनिया, बनवा दे पहचान। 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 और मेरे निशान में, मेरी ध्वजा में तीन शब्द बड़े बड़े अक्षरां में लिखणे चाहिए। के लिखणे चाहिए? जय श्री, जय श्री। झंडे ऊपर मन्ने जय श्री श्याम लिखाणा सै। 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 जी हाँ भाई, टेलर सीम के निशान मन्ने कटवाणा सै। जी सीम के निशान मन्ने कटवाणा सै। और जब कोई खाटू जाए, मेरा बाबा उसे बुलाए। कोई जब खाटू जाए, मेरा बाबा उसे बुलाए। ओ फिर दर्शन भी हो जाएं तो समझो बात बन जाती है, बात बन जाती है, बात बन जाती है, बात बन जाती है। एक चीज और सुणिए भाई तेरे बारे में, तू इस म्हारे एरिया का सबतै बढ़िया दर्जी है, सबतै बढ़िया टेलर है। एक काम और करिए भाई, पीसे कै लाग जाए, जितना तन्ने आज ताईं सीख्या है सारा, सारी कलाकारी मेरी इस ध्वजा पे दिखा दे। के बताण लग गया? हाथ जोड़ के, हाथ जोड़ के कह रहा सूं मैं, दिखा तेरी चतुराई। हाथ जोड़ के कह रहा सूं मैं, दिखा तेरी चतुराई। हाथ जोड़ के कह रहा दर्जी, दिखा तेरी चतुराई। हाथ जोड़ के कह रहा सूं मैं, दिखा तेरी चतुराई। बनवारी जो भी मांगेगा दूंगा तन्ने समाई। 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 फागण का महीना आया, मन्ने सांवरे जाणा सै। फागण का महीना आया, मन्ने सांवरे जाणा सै। अरे दर्जी, अरे भाई, ओ दर्जी सीम दे निशान मन्ने कटवाणा सै। ओ दर्जी सीम दे निशान मन्ने कटवाणा सै। मेरे मन में, न्यू बोला भाई, मेरे भी मन में आई, अक घर आळां नै मैं भी खाटू ले जाऊं। विशेष भंडेरी आया करता जगराता करण, सारी हाण बाबा श्याम का गुणगान करया करता, भजन सुणा करता। म्हारे भी न्यू जी में आगी, अगले हम भी श्याम बाबा पै जा के आवां। मेरे मन में भाग जाग्या, मैं भी खाटू जाऊं। मेरे मन में भाग जाग्या, मैं भी खाटू जाऊं। मेरे मन में भाग जाग्या, मैं भी खाटू जाऊं। मेरे मन में भाग जाग्या, मैं भी खाटू जाऊं। घर आळां नै गेल्यां लेके एक निशान चढ़ाऊं। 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 और तेरे आगै के लको भाई टेलर, तू म्हारे एरिया का, तेरे आगै साची बता दूं भाई, एक छोटा काम मन्ने भी श्याम बाबा तै, ज्यां तै ध्वजा चढ़ाऊं। घर आळां नै गेल्यां लेके एक निशान चढ़ाऊं। घर आळां नै गेल्यां लेके एक निशान चढ़ाऊं। श्याम धणी तै मन्ने भी एक काम बताणा सै। श्याम धणी तै मन्ने भी एक काम बताणा सै। अरे दर्जी, अरे भाई, अरे दर्जी। दर्जी सीम दे निशान। ओ दर्जी सीम दे निशान मन्ने खाटू वाले श्याम धणी तै लाड पुराणा सै। दर्जी सीम दे निशान मन्ने खाटू जाणा। बोल लखदातार की। आइए, एक वंदन और बाबा के चरणों में। और मैं कहूं था कि पता नहीं किस रूप में आके नारायण मिल जाएगा। कोशिश करना कि बाबा, आज आपकी पावन ज्योत मेरे घर में जगी है, और प्रचार करना। आज से 2, 3, 4 साल पहले म्हारे एरिया में राजस्थान के तो बहुत लोग जाते थे, वैश्य समाज के भी बहुत लोग जावें, बाणिया समाज के, और घणे गामां में हिसार की तरफ मान्यता भी है, गामां गेल बाबा खाटू श्याम की। म्हारे एरिया में लोग कम जाणे थे। ये जो कीर्तन हो रहा है, मैं जगराता कर रहा हूँ, भाई करवाणी है, ये नहीं करवाते तो मैं कित्ते गाता। दूसरी बात, आपको कैसे पता चलता महिमा क्या है, क्या शक्ति बैठी है? प्रचार, भगवान के प्रचार में। सारा जन्म गुजारूंगा तेरे प्रचार में, नौकर मन्ने लगा ले सांवरिया तेरे दरबार में। आइए, बुलाना है उस शक्ति को। हिंदी भजन है, ध्यान से सुनना, एक एक शब्द समझ में आओगा। और उस शक्ति को बुलाना है, माइनर करना जी इसे। जिसको आता है, जिसने सुन रखा होगा, ये मेरे के लगे। लाख चाहूं मगर बात बनती नहीं, क्या करूं? नाव भटके मेरी, पार लगती नहीं, क्या करूं? कि लाख चाहूं मगर बात क्या करूं, नाव भटके मेरी। लाख चाहूं मगर बात बनती नहीं, क्या करूं? नाव भटके मेरी, पार लगती नहीं, क्या करूं? कैसे नैया होगी पार, डूब गई पतवार, अब हाथ तू आके लगा जा, हारे के। के हारे के सहारे तेरा दास पुकारे, हम तो खड़े तेरे द्वार, सुन ले करुण पुकार। मेरे हारे के सहारे। सीधे हाथ करके ताली बजाते हुए बुलाना है कि हारे के सहारे आजा, तेरा दास पुकारे आजा, हम तो खड़े तेरे द्वार, सुन ले करुण पुकार, हम तो खड़े तेरे द्वार, सुन ले करुण पुकार। हारे के सहारे आजा, तेरा दास पुकारे आजा। मेरे हारे के सहारे। और जिसको भरोसा है, जिसको विश्वास आएगा, वो हाथ खड़े करके मेरे साथ गाएगा जरा। आएगा, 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 ये झट सांवरा आएगा। आएगा, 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 ये झट सांवरा आएगा। मेरे साथ गाना है। आएगा, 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 ये झट सांवरा आएगा। आएगा, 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 ये झट सांवरा आएगा। और जब आएगा तो बाबा को बोलना कि बाबा, पलकें बिछाकर तेरा स्वागत करना है। पलकों का घर तैयार सांवरे।